सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। मटका फोर होली के साथे होली के उतर गेल खुमारी। गया, औरंगाबाद, नवादा, जमुई लेल नामांकन के आजे अंतिम तारीख। सीट बंटवारा के लेके देश भर में हेया खींच तान। लोकसभा चुनाव के दोसर का चरण लेल अधिसूचना आज जारी कर देवल जाय। सुप्रिया श्रीनेत और दिलीप घोष के आयोग थमौलक नोटिस। केजरीवाल के कोर्ट से राहत न भेटायल। पूर्णिया से बीमा भारती के भेटायल राजद के टिकट। उन्हें पप्पू यादव कहलका कि हम दुनिया छोड़ सकही बाकी पूर्णिया न। दरभंगा से आ रहल एगो विमान कोलकाता एयरपोर्ट पर दोसर विमान से टकरा गेल। बड़ा हादसा न होयल। थाईलैंड में समलैंगिक बियाह के कानूनी मान्यता देवे के तैयारी पूरा कर लेवल गेल हे। भारत मलेशिया के बीच रिश्ता आउ मजबूत होयत, ऐसन विदेश मंत्री कहलन। जेएनयू अध्यक्ष पद पर चुनल गेल धनंजय गया के निवासी हथ। आज हम के प्रत्याशी जीताराम मांझी और राजद प्रत्याशी सर्वजीत गया लोकसभा से अपन नामांकन करतन। बाराचट्टी से 800 किलो डोडा पुलिस कैलक बरामद। और अब कुछ खेल के समाचार। टाटा आईपीएल में सनराइजर मुंबई के 31 रन से हरा देलक। सनराइजर रिकॉर्ड 277 रन बनौलक, जे आईपीएल में एगो रिकॉर्ड है। सचिन तेंदुलकर रोहित शर्मा के 200वां मैच खेले पर 200 नंबर वाला जर्सी उनकरा भेंट कैलन। भारत पाकिस्तान के बीच खेले जाल वाला मैच ऑस्ट्रेलिया में खेलल जा सके है। चल चलित अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।